चली मेहरारू होई ते एगो मेहरारू लोग खाती हम एगो भजन गा देतनी। हां जी ऐसे कि परिवार हो ते एगो माई के भजन गा देतनी। हां ले ली ऐसे कहे के बा सब करदार लाई देख ना क्या देखिए अभी आते जी अगर ये चुनरी रहू उड़ती तो बहुत सुंदर लगी। अच्छा लगे कौना भाव में बेगो भक्त के भाव में रहू अच्छा लगी। ये चुनरी यही खाती बनल बा पहले बार जब मांगी में सेनुर पड़ेला मर्द मेहरारू के जब ठजोराव होला वो बड़ा ये चुनरी के काम लागेला। दूसरा बार कब काम आवेला अब तो बियाह करो अब फट लेके चल जा। पहले बियाह होत रहे ओकरा बाद गावना होत रहे तो गावना के बेरा फेरी चुनरी लागे ठजोराव होके कोहबर हो जा तब खोलल जा। तो ये चुनरी में बड़ा गुण बा यही के आ यही चुनरिया के हां बदल जाई अरे बड़ा भाव भाई दादा प्रणाम कैसे हैं? I am fine and you ठीक है चल नहीं पाते हैं एक भाव बा बाजी आई है चुनरिया के रहुआ देखी पगड़िया रहुआ चाहती तो बांध लेती तरवा पगड़ी बांधब के टंगरी से ना हां जी कैसे जाए को माई के दरबार में कैसे कहे के बाद कि बारह है बरसवा माई हो भइले कहावनवा बारह है बरसवा माई हो भइले कहावनवा भइले महाई कहावनवा भइले महाई जब माई के दरबार में जाला तो हाथ जोड़ के अब विनती करेला हे माई हे दुर्गा जी हे काली माई हमार सुहाग बनौले रहिया हमार पति के एकदम स्वच्छ रखले रहिया हमार बेटा नहीं खे लेकिन बेटा दे दी हम मर लोग जाला देखे लो मेला में जाके हाँ तो गजब में मेला लागल बा गजब भीड़ रहा आई लोग का मांगला उलो हाँ तो जेने लड़कियां रहेले से भीड़वा लागा रहेला वही में जाला ले आले पुलिस लोग डंडा से पीट के कैसे खतरी पैसा
छोटे लाल सर जी की तरफ से, अरे हाँ यादव है, छोटे लाल सर यादव जी की तरफ से हजारों हजार का आशीर्वाद है, भगवान से शुभकामना रही। और कैसे कहे के बाद हरे राम यादव के हैं? अच्छा अच्छा इनहु हलिया बा जवन हलिया अभियंता जी के बा 12 वर्ष बियाह भइले हो गई रहे अभियंता जी के। अरे राम ओह बेरा या कहूं नान बार ना रहलो लेके कोई नहीं हम यूपी कुशीनगर यूपी हाँ यूपी आजा पी हेलो कहे छोड़ देते जी लेके यूपी जब गई नी यहाँ का मलगनी के झाड़ फूक रहो नी कुसुम देवी के तब जाके 2 जना बाबू वालो भइल वालो लेकिन जाके माई से दरबार में कैसे कहतारी हे माई आशीर्वाद दहलू आ कैसे कहतारी सुनिले की माई रास महिमा महान हो दिन दुखी अनका मैया रखिले ध्यान भभूत बना के ते गलवा बाबा दहले रहनी आ उहा के बतौले रहनी कहनी कि सावर दिया सावर बाती मर दिया मर दिया आई अभियंता जी हाय भभूत ले ली आ ले जाके मलकिनी के खिया दे मुंह में सुरहुर निवासी छोटेलाल जी आई हम अच्छा आपके आई हमरा छोट बेटा आयुष कुमार हजारों हजार बाद आई भगवान से कहे छोड़ा था भैया बैटरी बदल भगवान से निहोर रही कि हे भगवान परिवार में एकदम मंगलमय बना रहे कोटलेस हाँ छोड़ा था देखी कहे छोड़ा था वहां के जब बनवा के भाभूत लेके चलनी कहले कि अरे अभियंता जी हमार बात ध्यान से सुन लो काहे से खाली भभूतिया पर तू विश्वास मत रखियो रात दिन तो गावते बारो लेकिन कुछ समय खातिर हाथों गोड़ चलई दावा सुई करवाई है ओए हरे राम यादव जी तनी हाथों गोड़ चलवावे के सिखा दी हां सिखा दी मान ली खाली कमाए घर रहे के चाहिए कि ना चाहिए मने दावा बीरो करावे के चाहिए कि ना उ तो सुन ले की माई रात महिमा महान हो दिन दुखी अंग मैया रखिले ध्यान हो पहलन जाला माई हो गांव भर के तनवा पहलन जाला माई हो